এটা কি ধরে আছে হাটা খাই মারি যে মাছ এটা শিখতে বটে বড় এন্তা প্লেট কেন ভাত খাইবাকে এই কি কাম থাকে নিয়ে এই বাবু কালো तो 30 টাকা তো একটু ধীরে से करो दुखला वाला पैसा नहीं दूर से कर लेंगे क्या जिमो दुबना आज ले किलो ना का किसी साबुड़ा बोलो कब घेन चौकी सुविधा ना कत जिनिस करे हे तो बोले गिलास घेन मत काम बेसी काड़ा चकू चकू घेन चका के काटबो ए দুইটা ভালো আছে মাছ কাটবাকে केनटा হয় হাটা ধরি কর রগ রগে দিও না খালি